श्री शंभु स्तुति। प्रिय दर्शकों, आज के इस वीडियो में हम भगवान श्री राम के द्वारा किए गए भगवान शिव की स्तुति यानी शंभु स्तुति का पठन करेंगे, जिसका पठन भगवान श्री राम ने लंका पर चढ़ाई करने से पहले समुद्र के तट पर किया था। तो चलिए आज हम भगवान शिव के इस शंभु स्तुति का पठन करते हैं। नमामि शंभो पुरुषं पुराणं, नमामि सर्वज्ञमपारभावं, नमामि रुद्रं प्रभुमक्षयन्तं, नमामि सर्वं शिरसा नमामि। नमामि देवं परमाव्ययन्तम्, उमापतिं लोकगुरुं नमामि। नमामि दारिद्र्यविदारणन्तं, नमामि रोगापहरं नमामि। नमामि कल्याणमचिन्त्यरूपं, नमामि विश्वोद्भवबीजरूपं, नमामि विश्वस्थितिकारणन्तं, नमामि संहारकरं नमामि। नमामि गौरी प्रियमाव्ययन्तं, नमामि नित्यं क्षरमक्षरन्तं, नमामि चिद्रूपममेयभावं, त्रिलोचनं तं शिरसा नमामि। नमामि कारुण्यकरं भवस्य, भयं करं वापि सदा नमामि। नमामि दातारमभीष्टितानां, नमामि सोमेशमुमेशमादौ, नमामि वेदत्रयलोचनं तं, नमामि मूर्तित्रयवर्जितं तं, नमामि पुण्यं सदसद्वदातिं, नमामि तं पापहरं नमामि। नमामि विश्वस्य हिते रतं तं, नमामि रूपापि बहूनि धत्ते, यो विश्वगोप्ता सदसत्प्रणेता, नमामि तं विश्वपतिं नमामि। नमामि तं विश्वपतिं नमामि। यज्ञेश्वरं सम्प्रतिहव्यकाव्यं, तथागतिं लोकसदाशिवो यः, आराधितो यश्च ददाति सर्वं, नमामि दानप्रियमीष्टदेवं। नमामि सोमेश्वरं स्वतन्त्रं, उमापतिं तं विजयं नमामि। नमामि विघ्नेश्वरनन्दिनाथं, पुत्रप्रियं तं शिरसा नमामि। पुत्रं प्रियन्तं शिरसा नमामि। नमामि देवं भवदुःखशोक विनाशनं चन्द्रधरं नमामि। नमामि गंगा धरमीशमीड्यं
उमाधवं देववरं नमामि। नमाम्यजादेशपुरन्दरादे सुरासुरैरार्चितपादपद्मं। नमामि देवी मुखवादनानाम् इच्छार्थमचेत्रितयं ययेक्षत्। पञ्चामृतै गन्धरसुधूपदीपै विचित्रपुष्पैर्विविधैश्च मन्त्रै अन्नप्रकारे सकलोपचारे सम्पूजितं सोममहं नमामि। सम्पूजितं सोममहं नमामि। नमामि शम्भो पुरुषं पुराणं। नमामि सर्वज्ञमपारभावं। नमामि रुद्रं प्रभुमक्षयन्तं। नमामि सर्वं शिरसा नमामि। नमामि सर्वं शिरसा नमामि। नमामि शम्भो पुरुषं पुराणं। नमामि सर्वज्ञमपारभावं। नमामि रुद्रं प्रभुमक्षयन्तं। नमामि सर्वं शिरसा नमामि। नमामि देवं परमव्ययन्तम्। उमापतिं लोकगुरुं नमामि। नमामि दारिद्र्यविदारणन्तं। नमामि रोगापहरं नमामि। नमामि कल्याणमचिन्त्यरूपं। नमामि विश्वोद्भवबीजरूपं। नमामि विश्वस्थितिकारणन्तं। नमामि संहारकरं नमामि। नमामि गौरीप्रियमव्ययन्तं। नमामि नित्यं क्षरमक्षरन्तं। नमामि चिद्रूपममेयभावं। त्रिलोचनं तं शिरसा नमामि। नमामि कारुण्यकरं भवस्या। भयं करं वापि सदा नमामि। नमामि दातारमभीष्टितानां। नमामि सोमेशमुमेशमादौ। नमामि वेदत्रयलोचनं तं। नमामि मूर्तित्रयवर्जितं तं। नमामि पुण्यं सदसद्वदातिं। नमामि तं पापहरं नमामि। नमामि विश्वस्य हिते रतं तं। नमामि रूपापि बहूनि धत्ते। यो विश्वगोप्ता सदसत्प्रणेता। नमामि तं विश्वपतिं नमामि। नमामि तं विश्वपतिं नमामि। यज्ञेश्वरं सम्प्रतिहव्यकाव्यं।
तथा गतिं लोकसदाशिवो यः आराधितो यश्च ददाति सर्वं नमामि दानप्रियमीष्टदेवम् नमामि सोमेश्वरं स्वतन्त्रम् उमापतिं तं विजयं नमामि नमामि विघ्नेश्वरनन्दिनाथं पुत्रप्रियं तं शिरसा नमामि पुत्रं प्रियन्तं शिरसा नमामि नमामि देवं भवदुःखशोक विनाशनं चन्द्रधरं नमामि नमामि गङ्गाधरमीशमीड्यम् उमाधवं देववरं नमामि नमाम्यजादेशपुरन्दरादि सुरासुरैरार्चितपादपद्मं नमामि देवी मुखवादनानाम् इच्छार्थमचेत्रितयं यैक्षत् पञ्चामृते गन्धरसुधूपदीपै विचित्रपुष्पैर्विविधैश्च मन्त्रे अन्नप्रकारे सकलोपचारे सम्पूजितं सोममहं नमामि सम्पूजितं सोममहं नमामि नमामि शम्भो पुरुषं पुराणं नमामि सर्वज्ञमपारभावं नमामि रुद्रं प्रभुमक्षयन्तं नमामि सर्वं शिरसा नमामि नमामि सर्वं शिरसा नमामि नमामि शम्भो पुरुषं पुराणं नमामि सर्वज्ञमपारभावं नमामि रुद्रं प्रभुमक्षयन्तं नमामि सर्वं शिरसा नमामि नमामि देवं परमाव्ययन्तम् उमापतिं लोकगुरुं नमामि नमामि दारिद्र्यविदारणन्तं नमामि रोगापहरं नमामि नमामि कल्याणमचिन्त्यरूपं नमामि विश्वोद्भवबीजरूपं नमामि विश्वस्थितिकारणन्तं नमामि संहारकरं नमामि नमामि गौरी प्रियमाव्ययन्तं नमामि नित्यं क्षरमक्षरन्तं नमामि चिद्रूपममेयभावं त्रिलोचनं तं शिरसा नमामि नमामि कारुण्यकरं भवस्या भयं करं वापि सदा नमामि नमामि दातारमभीष्टितानां
नमामि सोमे समुमे समादौ नमामि वेदात्रयलोचनं तं नमामि मूर्तित्रयवर्जितं तं नमामि पुण्यं सदसद्वदातिं नमामि तं पापहरं नमामि नमामि विश्वास्य हिते रतं तं नमामि रूपापि बहूनि धत्ते यो विश्वगोप्ता सदसत्प्रणेता नमामि तं विश्वपतिं नमामि नमामि तं विश्वपतिं नमामि यज्ञेश्वरं सम्प्रतिहव्यकाव्यं तथा गतिं लोकसदाशिवो यः आराधितो यश्च ददाति सर्वं नमामि दानप्रियमीष्टदेवं नमामि सोमेश्वरं स्वतन्त्रं उमापतिं तं विजयं नमामि नमामि विघ्नेश्वरनन्दिनाथं पुत्रप्रियं तं शिरसा नमामि पुत्रं प्रियन्तं शिरसा नमामि नमामि देवं भवदुःखशोका विनाशनं चन्द्रधरं नमामि नमामि गंगा धरमीशमीड्यम् उमाधवं देववरं नमामि नमाम्यजादेशपुरन्दरादि सुरासुरैरार्चितपादपद्मं नमामि देवी मुखवादनानाम् इच्छार्थमचेत्रितयं यैक्षत् पञ्चामृते गन्धरसुधूपदीपै विचित्रपुष्पैर्विविधैश्च मन्त्रे अन्नप्रकारे सकलोपचारे सम्पूजितं सोममहं नमामि सम्पूजितं सोममहं नमामि नमामि शम्भो पुरुषं पुराणं नमामि सर्वज्ञमपारभावं नमामि रुद्रं प्रभुमक्षयन्तं नमामि सर्वं शिरसा नमामि नमामि सर्वं शिरसा नमामि नमामि शम्भो पुरुषं पुराणं नमामि सर्वज्ञमपारभावं नमामि रुद्रं प्रभुमक्षयन्तं नमामि सर्वं शिरसा नमामि नमामि देवं परमाव्ययन्तम् उमापतिं लोकगुरुं नमामि नमामि दारिद्र्यविदारणन्तं नमामि रोगापहरं नमामि नमामि कल्याणमचिन्त्यरूपं
नमामि विश्वोद्भवबीजरूपम् नमामि विश्वस्थितिकारणन्तम् नमामि संहारकरं नमामि नमामि गौरी प्रियमाव्ययन्तं नमामि नित्यं क्षरमक्षरन्तं नमामि चिद्रूपममेयभावं त्रिलोचनं तं शिरसा नमामि नमामि कारुण्यकरं भवस्या भयं करं वापि सदा नमामि नमामि दातारमभीष्टितानां नमामि सोमेशमुमेशमादौ नमामि वेदात्रयलोचनं तं नमामि मूर्तित्रयवर्जितं तं नमामि पुण्यं सदसद्वदातिं नमामि तं पापहरं नमामि नमामि विश्वास्य हिते रतं तं नमामि रूपापि बहूनि धत्ते यो विश्वगोप्ता सदसत्प्रणेता नमामि तं विश्वपतिं नमामि नमामि तं विश्वपतिं नमामि यज्ञेश्वरं सम्प्रतिहव्यकाव्यं तथा गतिं लोकसदाशिवो यः आराधितो यश्च ददाति सर्वं नमामि दानप्रियमीष्टदेवं नमामि सोमेश्वरं स्वतन्त्रम् उमापतिं तं विजयं नमामि नमामि विघ्नेश्वरनन्दिनाथं पुत्रप्रियं तं शिरसा नमामि पुत्रं प्रियन्तं शिरसा नमामि नमामि देवं भवदुःखशोका विनाशनं चन्द्रधरं नमामि नमामि गङ्गाधरमीशमीड्यम् उमाधवं देववरं नमामि नमाम्यजादेशपुरन्दरादि सुरासुरैरार्चितपादपद्मं नमामि देवी मुखवादनानाम् इच्छार्थमचेत्रितयं यैक्षत् पञ्चामृते गन्धरसुधूपदीपे विचित्रपुष्पैर्विविधैश्च मन्त्रे अन्नप्रकारे सकलोपचारे सम्पूजितं सोममहं नमामि सम्पूजितं सोममहं नमामि नमामि शम्भो पुरुषं पुराणं नमामि सर्वज्ञमपारभावं नमामि रुद्रं प्रभुमक्षयन्तं नमामि सर्वं शिरसा नमामि नमामि सर्वं
शिरसा नमामि। नमामि शम्भो पुरुषं पुराणं, नमामि सर्वज्ञमपारभावं, नमामि रुद्रं प्रभुमक्षयन्तं, नमामि सर्वं शिरसा नमामि। नमामि देवं परमाव्ययन्तम्, उमापतिं लोकगुरुं नमामि। नमामि दारिद्र्यविदारणन्तं, नमामि रोगापहरं नमामि। नमामि कल्याणमचिन्त्यरूपं, नमामि विश्वोद्भवबीजरूपं, नमामि विश्वस्थितिकारणन्तं, नमामि संहारकरं नमामि। नमामि गौरी प्रियमाव्ययन्तं, नमामि नित्यं क्षरमक्षरन्तं, नमामि चिद्रूपममेयभावं, त्रिलोचनं तं शिरसा नमामि। नमामि कारुण्यकरं भवस्य, भयं करं वापि सदा नमामि। नमामि दातारमभीष्टितानां, नमामि सोमेशमुमेशमादौ, नमामि वेदत्रयलोचनं तं, नमामि मूर्तित्रयवर्जितं तं, नमामि पुण्यं सदसद्वदातिं, नमामि तं पापहरं नमामि। नमामि विश्वस्य हिते रतं तं, नमामि रूपापि बहूनि धत्ते, यो विश्वगोप्ता सदसत्प्रणेता, नमामि तं विश्वपतिं नमामि। नमामि तं विश्वपतिं नमामि। यज्ञेश्वरं सम्प्रतिहव्यकव्यं, तथा गतिं लोकसदाशिवो यः, आराधितो यश्च ददाति सर्वं, नमामि दानप्रियमीष्टदेवं। नमामि सोमेश्वरं स्वतन्त्रम्, उमापतिं तं विजयं नमामि। नमामि विघ्नेश्वरनन्दिनाथं, पुत्रप्रियं तं शिरसा नमामि। पुत्रं प्रियं तं शिरसा नमामि। नमामि देवं भवदुःखशोक विनाशनं चन्द्रधरं नमामि। नमामि गङ्गाधरमीशमीड्यं, उमाधवं देववरं नमामि। नमाम्यजादेशपुरन्दराधि सुरासुरैरार्चितपादपद्मं। नमामि देवी
मुखवादनानाम् इच्छार्थमचेत्रितयं यैक्षत् पञ्चामृते गन्धरसुधूपदीपे विचित्रपुष्पैर्विविधैश्च मन्त्रे अन्नप्रकारे सकलोपचारे सम्पूजितं सोममहं नमामि सम्पूजितं सोममहं नमामि नमामि शम्भो पुरुषं पुराणं नमामि सर्वज्ञमपारभावं नमामि रुद्रं प्रभुमक्षयन्तं नमामि सर्वं शिरसा नमामि नमामि सर्वं शिरसा नमामि नमामि शम्भो पुरुषं पुराणं नमामि सर्वज्ञमपारभावं नमामि रुद्रं प्रभुमक्षयन्तं नमामि सर्वं शिरसा नमामि नमामि देवं परमाव्ययन्तम् उमापतिं लोकगुरुं नमामि नमामि दारिद्र्यविदारणन्तं नमामि रोगापहरं नमामि नमामि कल्याणमचिन्त्यरूपं नमामि विश्वोद्भवबीजरूपं नमामि विश्वस्थितिकारणन्तं नमामि संहारकरं नमामि नमामि गौरी प्रियमाव्ययन्तं नमामि नित्यं क्षरमक्षरन्तं नमामि चिद्रूपममेयभावं त्रिलोचनं तं शिरसा नमामि नमामि कारुण्यकरं भवस्य भयं करं वापि सदा नमामि नमामि दातारमभीष्टितानां नमामि सोमेशमुमेशमादौ नमामि वेदत्रयलोचनं तं नमामि मूर्तित्रयवर्जितं तं नमामि पुण्यं सदसद्वदातिं नमामि तं पापहरं नमामि नमामि विश्वस्य हिते रतं तं नमामि रूपापि बहूनि धत्ते यो विश्वगोप्ता सदसत्प्रणेता नमामि तं विश्वपतिं नमामि नमामि तं विश्वपतिं नमामि यज्ञेश्वरं सम्प्रतिहव्यकाव्यं तथा गतिं लोकसदाशिवो यः आराधितो यश्च ददाति सर्वं नमामि दानप्रियमीष्टदेवं नमामि सोमेश्वरं स्वतन्त्रं
उमापतिं तं विजयं नमामि। नमामि विघ्नेश्वरनन्दिनाथं पुत्रप्रियं तं शिरसा नमामि। पुत्रं प्रियन्तं शिरसा नमामि। नमामि देवं भवदुःखशोका विनाशनं चन्द्रधरं नमामि। नमामि गङ्गाधरमीशमीड्यम् उमाधवं देववरं नमामि। नमाम्यजादेशपुरन्दरादि सुरासुरैरार्चितपादपद्मं। नमामि देवी मुखवादनानाम् इच्छार्थमचेत्रितयं यैक्षत्। पञ्चामृते गन्धरसुधूपदीपै विचित्रपुष्पैर्विविधैश्च मन्त्रे अन्नप्रकारे सकलोपचारे सम्पूजितं सोममहं नमामि। सम्पूजितं सोममहं नमामि। नमामि शम्भो पुरुषं पुराणं। नमामि सर्वज्ञमपारभावं। नमामि रुद्रं प्रभुमक्षयन्तं। नमामि सर्वं शिरसा नमामि। नमामि सर्वं शिरसा नमामि। नमामि शम्भो पुरुषं पुराणं। नमामि सर्वज्ञमपारभावं। नमामि रुद्रं प्रभुमक्षयन्तं। नमामि सर्वं शिरसा नमामि। नमामि देवं परमाव्ययन्तम् उमापतिं लोकगुरुं नमामि। नमामि दारिद्र्यविदारणन्तं। नमामि रोगापहरं नमामि। नमामि कल्याणमचिन्त्यरूपं। नमामि विश्वोद्भवबीजरूपं। नमामि विश्वस्थितिकारणन्तं। नमामि संहारकरं नमामि। नमामि गौरी प्रियमाव्ययन्तं। नमामि नित्यं क्षरमक्षरन्तं। नमामि चिद्रूपममेयभावं। त्रिलोचनं तं शिरसा नमामि। नमामि कारुण्यकरं भवस्य भयं करं वापि सदा नमामि। नमामि दातारमभीष्टितानां। नमामि सोमेशमुमेशमादौ। नमामि वेदत्रयलोचनं तं। नमामि मूर्तित्रयवर्जितं तं। नमामि पुण्यं सदसद्वदातिं।
नमामि तं पापहरं नमामि। नमामि विश्वस्य हिते रतं तं, नमामि रूपापि बहूनि धत्ते। यो विश्वगोप्ता सदसत्प्रणेता, नमामि तं विश्वपतिं नमामि। नमामि तं विश्वपतिं नमामि। यज्ञेश्वरं सम्प्रतिहव्यकाव्यं, तथागतिं लोकसदाशिवो यः। आराधितो यश्च ददाति सर्वं, नमामि दानप्रियमीष्टदेवम्। नमामि सोमेश्वरं स्वतन्त्रम्, उमापतिं तं विजयं नमामि। नमामि विघ्नेश्वरनन्दिनाथं, पुत्रप्रियं तं शिरसा नमामि। पुत्रं प्रियं तं शिरसा नमामि। नमामि देवं भवदुःखशोक विनाशनं चन्द्रधरं नमामि। नमामि गङ्गाधरमीशमीड्यम्, उमाधवं देववरं नमामि। नमाम्यजादेशपुरन्दरादि सुरासुरैरर्चितपादपद्मं। नमामि देवी मुखवादनानाम्, इच्छार्थमचेत्रितयं यैक्षत्। पञ्चामृते गन्धरसुधूपदीपै, विचित्रपुष्पैर्विविधैश्च मन्त्रे। अन्नप्रकारे सकलोपचारे, सम्पूजितं सोममहं नमामि। सम्पूजितं सोममहं नमामि। नमामि शम्भो पुरुषं पुराणं, नमामि सर्वज्ञमपारभावं। नमामि रुद्रं प्रभुमक्षयन्तं, नमामि सर्वं शिरसा नमामि। नमामि सर्वं शिरसा नमामि। नमामि शम्भो पुरुषं पुराणं, नमामि सर्वज्ञमपारभावं। नमामि रुद्रं प्रभुमक्षयन्तं, नमामि सर्वं शिरसा नमामि। नमामि देवं परमव्ययन्तं, उमापतिं लोकगुरुं नमामि। नमामि दारिद्र्यविदारणन्तं, नमामि रोगापहरं नमामि। नमामि कल्याणमचिन्त्यरूपं, नमामि विश्वोद्भवबीजरूपं। नमामि विश्वस्थितिकारणन्तं, नमामि संहारकरं नमामि। नमामि गौरी प्रियमाव्ययन्तं,
नमामि नित्यं क्षरमक्षरन्तम् नमामि चिद्रूपममेयभावम् त्रिलोचनं तं शिरसा नमामि नमामि कारुण्यकरं भवस्या भयं करं वापि सदा नमामि नमामि दातारमभीष्टितानां नमामि सोमे समुमे समादौ नमामि वेदात्रयलोचनं तं नमामि मूर्तित्रयवर्जितं तं नमामि पुण्यं सदसद्वदातिं नमामि तं पापहरं नमामि नमामि विश्वास्य हिते रतं तं नमामि रूपापि बहूनि धत्ते यो विश्वगोप्ता सदसत्प्रणेता नमामि तं विश्वपतिं नमामि नमामि तं विश्वपतिं नमामि यज्ञेश्वरं सम्प्रतिहव्यकाव्यं तथा गतिं लोकसदाशिवो यः आराधितो यश्च ददाति सर्वं नमामि दानप्रियमीष्टदेवं नमामि सोमेश्वरं स्वतन्त्रम् उमापतिं तं विजयं नमामि नमामि विघ्नेश्वरनन्दिनाथं पुत्रप्रियं तं शिरसा नमामि पुत्रं प्रियं तं शिरसा नमामि नमामि देवं भवदुःखशोक विनाशनं चन्द्रधरं नमामि नमामि गङ्गाधरमीशमीड्यम् उमाधवं देववरं नमामि नमाम्यजादेशपुरन्दरादि सुरासुरैरर्चितपादपद्मं नमामि देवी मुखवादनानाम् इच्छार्थमचेत्रितयं यैक्षत् पञ्चामृते गन्धरसुधूपदीपै विचित्रपुष्पैर्विविधैश्च मन्त्रे अन्नप्रकारे सकलोपचारे सम्पूजितं सोममहं नमामि सम्पूजितं सोममहं नमामि नमामि शम्भो पुरुषं पुराणं नमामि सर्वज्ञमपारभावं नमामि रुद्रं प्रभुमक्षयन्तं नमामि सर्वं शिरसा नमामि नमामि सर्वं शिरसा नमामि इति श्री ब्रह्म महापुराणे शम्भुस्तुतिः सम्पूर्णम्।